सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। शीतला महामाया की जय। जय। अष्टंगी दुर्गे भवानी की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जय। यज्ञकर्ताओं की जय। हे गजानन गौरी के ललना, गौरी के ललना, मोर अर्जी हे बारंबार। बार। सभा बीच मा पहुँचव देवा, पारत हवन गोहार। अउ रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, अउ बिघन बिनासन ना। सिद्ध करव सब काज हमर हो, नमन हजारों हजार। नमन हजारों हजार। हजार। बोल गजानन स्वामी की जय। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन, हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे नमन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे नमन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन, हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे नमन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे नमन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। अंधरा ला आँखी देथस, कोढ़िया ला शरीर हो। अंधरा ला आँखी देथस, कोढ़िया ला शरीर हो। तोर दया ले ररुआ खाथे पूरी खीर हो। तोर दया ले ररुआ खाथे पूरी खीर। छोड़ के डेरौठी अंते पाँव खाथे जगतारन। छोड़ के डेरौठी अंते जहाँ पाँव सुख सुमत मय जगतारन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। चढ़ जाथे खोरवा लुलवा डोंगरी पहाड़ हो। चढ़ जाथे खोरवा लुलवा डोंगरी पहाड़ हो। कर दे सुजान, दे के ज्ञान मीठ जुबान, हमू कोंदा हवन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन, हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। संझा बिहनिया मझनिया के नाम कीर्तन मा। संझा बिहनिया मझनिया नाम के कीर्तन मा। सुख संपत्ति अउ बल बुद्धि आथे जीवन मा। सुख संपत्ति अउ बल बुद्धि आथे जीवन मा। पापी ऐबी लोभासुर के मारन कारण दौड़त आथस छोड़ के वाहन। पापी ऐबी लोभासुर के मारन कारण दौड़त आथस छोड़ के वाहन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन, हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे न मन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। नइ तो आवे न मन भजन पूजन, तभो ले अर्जी करेंव तोर गजानन। हे जगतारन अर्जी करेंव तोर गजानन। सियावर रामचंद्र की जय। नमो गुरु हे गणपति। नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। सुजन समाज सकल गुण खानी, करहूँ प्रणाम सप्रेम सुबानी। छमिहहु सज्जन मोर ढिठाई, सुनिहहु बाल बचन मन लाई। वीणा पुस्तक धारिणी पुरवहु मन की आस। वीणा पुस्तक धारिणी पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के माँ कीजै सदा निवास। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संतजन, पावन ग्राम धराधाम तरपोंगा के छोटे बड़े लइका सियान परिजन पुरजन पुरवासी नगरवासी समेत परम आदरणीय बड़े भैया, जेकर माध्यम से आपके गांव के निमंत्रण हमर तक पहुंचिस, गोविंद साहू जी, आप ल भी सादर नमन। अउ भगवान के कथा ल सुनत गुनत बैठे समस्त संत जन, आप सब झन के श्री चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार करमदा बलौदा बाजार के सबो संगवारी मन के तरफ ले सादर सादर पैलगी हे, स्वीकार करहू। भैया कहात रिहिस गा, ना ना गाँव में लउहा आते लउहा। अब सब जगह बलाथे तेन मन 9 बजे के बाद आते, वइसे किथे। नानचुन गाँव हे, त गाँव के नानचुन रेहे ल नइ होवय गा। लंका तक तो बड़े जनिक रिहिस हे, उहाँ रामायण नइ होवत रिहिस हे। त लंका ले बढ़िया नइ हे हमर गाँव। मैं किथंव भाई, सियावर रामचंद्र की जय। गांव कतका बड़े हे, मतलब ओखर से नहीं हे, उहां के मनखे मन कइसने हे, मतलब ओखर से हे। सियावर रामचंद्र की जय। कतेक झन हमर गांव सुनइया कम रहिथे गा, त तैं कइसे जान डरे सुनइया कम रहिथे धन जादा रहिथे तेन ला? सही धन गलत हे? एती बर एदे अभी सम्मेलन म जाथन एदे। अभी आए हन तेन खैरागढ़ ले आए हन, ओकर पहिली गे रहेन महाराष्ट्र बॉर्डर, ओती सुनइया अब्बड़ रहिथे। लेकिन कतका झन सुनथे तेन ला मैं आज तक समझ नहीं पाए हंव। सियावर रामचंद्र की जय। सुनइया कतका झन हे तेखर से मतलब नहीं हे दाई हो, है ना? वो सुनइया मन कतका चेत लगा के सुनत हे, मतलब ओखर से हे। सियावर रामचंद्र की जय। अउ फेर हमन शंकर भगवान ले बड़े वक्ता हो गे हन का? काबर भगवान भोलेनाथ शंकर एके झन कथा कहे अउ एके झन सुने हे, त वो हिसाब से हमर मन भी प्रोग्रेस म हन हमन, नहीं हे? काबर पूरा गांव भर के बइठे हे, गांव भर के सुनत हो। सियावर रामचंद्र की जय। है ना? कथा सुने के बर त तुलसीदास जी महाराज किहिस, रामचरित मानस के कथा के सुने के अधिकारी उही हे, है ना, जेकर सुने के इच्छा ह कभू कम नहीं होवय, है ना? जइसे आदमी लइका मन ल कहिबे, कतको खाए रही तभो ले आखिरी में दाई बइठथे नहीं, रपोट झार के दे, एक गप्पा ओखरो ल मार के रेंग देथे। सियावर रामचंद्र की जय। कहाँ पेट भरथे ओखर, है ना? आदमी ल जइसे खाए बर ललक हे, ओसने भगवान के कथा ल सुने बर ललक रहना चाहिए। कोनो कोनो सियान मन कहिथे, "चल न जी रामायण में जाबो, तरपोंगा, तुही मन गाव बाबू, हमन बहुत गा डरेन," अइसे कहिथे। हो गे? बहुत गा डरेन अइसे कहिथे। अब खाए के पारी आथे नहीं, मोवन बढ़िया डराय जी, खुरमी बने अइसे कहिके दांत नहीं रहे, तभो अपन मुसुर मुसुर एक अंगू दबा लेथे। ओला नहीं कहिथे क्या? हैं? हाँ, तुही मन खा बाबू, हमन बहुत खाएन। ओला नहीं कहय। हाँ, उही ल कहिथे, राम नाम में आलसी, अउ भोजन में होशियार। तुलसी ऐसे जीव को बार बार धिक्कार। एदे नवधे रामायण होथे, त बहुत जगह देखे सुने ल मिलथे। कोनो कोनो टोली वाला मन होथे, अब्बड़ किंदरथे उमन ह। किंदरे बर किंदरथे, लेकिन जेन जगह कथा सुने बर मिलथे ना, त वो सुनथे धन नहीं, तेला नहीं जानव। टोली मिलही नहीं, त गा लिही, तीन टोली के बाद हे, अइसे कही नहीं, तीन टोली के बाद हे, हाँ, त भोजनालय का हिसाब हे, त भोजनालय में बने हे, हाँ, वो दबा के खा लिही अपन, खा पी लिही, फेर भोजनालय में चाय वाय मार लिही, तेखर बाद चल निकलतेन का जी, कविराज, निकलतेन का, बेरा होवत हे। आन दिन आ जाबो। अउ आन दिन आ जाबो। कस गा, सत्संग हे अइसने घुंचाय के। काल करे सो आज कर, आज करे सो अब। अब पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? सत्संग ह बार बार नहीं मिले सियान हो, है ना? भोजन ह बहुत बार मिलथे, अउ भजन ह, त भजन ह कभू कभू मिलथे, है ना? आदमी जब कभी भी सत्संग बर मिले ना, ठीक हे, ये जिंदगी का ठिकाना हे कहिथे गा? कोई ठिकाना नहीं हे, हैं? आजे जियत हच, आजे सही, काले जियत हच, काले सही। हर रात के बाद हर मनखे के एक नवा जिंदगी के शुरुआत होथे, है ना? सूरज नारायण के जे नवा किरण हे ना, तेर हर मनखे के जिंदगी म नवा अंजोर देथे, हैं? गाना म घलो गाथे कतेक झन, देख सूरज तोरे बर लाली बगरात हे, किरण किरण आशा विश्वास लेके आत हे, किरण किरण आशा विश्वास लेके आत हे। देख सूरज तोरे बर लाली बगरात हे, किरण किरण आशा विश्वास लेके आत हे, किरण किरण आशा विश्वास लेके आत हे। फेर तोर पाँव तरी लक्ष्मी के वास हे, फेर तोर पाँव तरी लक्ष्मी लक्ष्मी के बास हे। रे भैया मन काबर आज तोर उदास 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 हे। जिंदगी के नियम हे, सुख के पाछू म दुख, दुख के पाछू म सुख लगे हे। एखर बर प्रवचन करे के आवश्यकता नहीं हे, है ना? कस गा, ये तो रतिहा कन कड़ाके ठंडा करत हे, त 12 बजे घाम कन तो रुसु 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 घाम लागही धन नी लागही दाई हो। जइसे मिर्चा ल खाबे त चुपुर लागथे धन नहीं, ठीक हे, अउ गुड़ ल खाबे त वो चुपुर लागथे। भैया, सुख माने आनंद होथे। सुख आथे त आदमी आनंद रथे, है ना? जीवन में दुख आथे, है ना? त ओतका जोर आदमी अइसे बाजा बजा के नहीं नाचे, खटिया सेवत रहिथे। सियावर रामचंद्र की जय। प्रकृति के नियम हे, सुख दुख की दो रंगों से दुनिया तूने सजाई। सजाई। नैना संग तूफान बनाया, मिलन के साथ जुदाई। ये प्रकृति के नियम हे। तो सत्संग जतका जुहर ले मिले ना, आदमी ततका जुहर ले सत्संग करना चाहिए, है ना? काबर सत्संग ह जीवन में बहुत अमूल्य हे। सत्संग में आबे त भगवान के कथा सुने ल मिलथे, भगवान के कथा सुने ल मिलथे तो जीवन के दुख ह दूर होथे, जाने गा? अउ कम से कम 1 घंटा सुनत ह त 1-1 घंटा कहूँ दुख दूर होगे तो ओतके कन बहुत हे। नहीं तो आदमी 24 घंटा कामा मस्त हे, ये दे, है ना? कतेक झन फइका के मारे मस्त हे, कोनो कोनो लोग लइका के मारे मस्त हे, कोनो पेटी में मगन हे, कोनो खेती में मगन हे, कोनो बेटा बेटी में मगन हे। ये जिंदगी के कोनो ठिकाना नहीं। एक झन सियनहिन कहाय, भागवत होवत के सुने हंव, जिंदगी में पहली बार हमर नानचुन गांव में भागवत होवत हे। आजे जाहूं किथंव, महाराज ह 9 बजे बिहनिया ल बइठ जथे, ठंडा के मारे जाय नहीं सकंव। 2 दिन बांचे रिहिस, त किहिस, "अउ के दिन बांचे हे बाबू, भागवत ह अभी सिराय थोरे हे।" त ओकर नाती कहाय, "अभी 2 दिन अउ बांचे हे, 2 दिन।" सियनहिन कथे, "ले ठीक हे, अभी सिराय नहीं हे, 2 दिन के बाद।" काबर 2 दिन के बाद? तीसरइया दिन म भगवत गीता घलो होना हे, तुलसी वर्षा घलो होना हे, ठीक हे, अउ सतधरा घलो नहाना हे। अउ ओती तहाँ कटोरी में काहीं कुछु खीर पूड़ी गा। पूरा प्लानिंग जमाए हो सियनहिन ह, एकदम ओकर प्लानिंग सेट हे। भागवत थोरे सिराय हे, भागवत थोरे सिराय हे। आखिरी रात कन हार्ट अटैक ही त डोकरी सिरा गे। भागवत ह माढ़े च रहि गे। हैं? ओकरे सेती कहेंव गा, काल करे सो आज कर, आज करे सो अब, अब पल में परलय होएगी, तो बहुरी करेगा कब? है ना? एमा दुख ह दूर होथे सियान, तो काखर दूर होथे? जेन ह आठों काल 12 महीना ये भगवान के कथा ल चेत लगा के सुनथे। तुंहरे असन सियान मन कहे, आदमी कोनो रोज टठिया टठिया खात। हाँ, देखबे शरीर निमगा सितंगी बानी। मइके म जाथे तीजा पोरा बर बेटी माई ल कहि देथे, गे बर मंडल घर गे हे गा, लेकिन रोह रोटी नहीं धरत हे। नहीं गा। जेन बनिहार मन ला, बनिहारिन मन ला दू टाइम चाय, ठीक हे, मझनिया कन के नाश्ता म चीला पोरसत हे, त अपन नइ खात होही, त रोह रोटी काबर नइ धरत हे? त अंग नइ लगत हो, जाने गा? एको एको बेर यूट्यूब म देखथंव मैं हा। वो हिंदी में बोलथे, खाने के बाद जो शरीर में नहीं लगता, उसके लिए अलग दवाई है कहिथे। तो मैं कहिथंव गा, हैं? रोटी पीठा ल मत खवा, भात उत ल झन खवा, वो दवाई ल खवात हंव, ओकर रोटी धर ली होला। हैं? सियावर रामचंद्र की जय। सुनत हन कथा, है ना, तेन ह जीवन म उतरना चाहिए, तब कथा सुने के मतलब है, है ना? 5-5 दिन के रामायण रखे हन, अतेक अतेक खर्चा करें, अउ सुनेन घलो, गवइया मन के का हे, गवइया मन आथे, झींक झींक के गाथे, ठोंक ठोंक के बजाथे, भोजनालय में पतरी पतरी खाथे, ठीक हे, लिफाफा में का कनिक देथे, तेनो ल धर के फेंक देथे। त तुमन काय पाए? त तुमन मात्र पोरसेच भर बर हव। सियावर रामचंद्र की जय। जब कभी भी सत्संग होथे तो कोई भी संत, है ना, सबके टोली म काहीं न काहीं, काहीं न काहीं सुने बर मिलथे। ओला कहूँ, एक एक ठन, एक एक ठन अइसने कहूँ, ठीक हे। जइसे बेंदरा मारे बर गुलेल बर गोटी बिनथन नहीं, ठीक हे, ओसने अपने बर कहूँ सकेलबे तब वो अतका कन एक दिन म सकला जाही, है ना। ये सत्संग जेन हे तेन ह बहुत किस्मत से मिलथे सब सियान हो। तुलसीदास जी महाराज के सत्संग के विषय म, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोहन भाग। मोह गए बिन राम पद, तो होई न दृढ़ अनुराग। आज हमर तरपोंगा भर म, है ना, रामायण नहीं होवत हे। अभी नहाक के आए हे ने दे, 40 किलोमीटर ले कतका जगह नवधा होवत हे, है ना, बहुत जगह भगवान के कथा चलत हे। ठीक हे, भगवान के कथा सुनबे तो जीवन के मोह दूर होथे, जीवन के मोह दूर होथे तो भगवान के चरण कमल म प्रेम होथे, अउ भगवान के चरण कमल म जब प्रेम होथे, है ना, तो भगवान के चरण कमल म प्रेम होथे ना, तो भगवान के भक्ति मिलथे, अउ भगवान के भक्ति मिलथे त ये हाड़ा मांस के काया के, ये जीवन के मुक्ति मिलथे। सियावर रामचंद्र की जय। है ना? त सुन के धरना जरूरी हे, अइसे कहाथंव सियान। हमन काय करथन, सुनथन त सुन के धरन नहीं, अउ धरथन त करन नहीं। ठीक हे, अब करन नहीं तेखर मतलब मरन नहीं, अइसे नहीं। मरथन फेर तरन नहीं। ठीक हे, सुनथन त सुन के धरन नहीं, ठीक हे, अउ धरे बर धरथन, ठीक हे, त ओला करन नहीं, तेखर सेती मरे के बाद घलो तरन नहीं। सियावर रामचंद्र की जय। एक झन सियनहा मोला कहय, भगवान कइसे बनत होही बाबू, भगवान कइसे बनत होही? मैं कहेंव, भगवान बने बर काय लगही गा? कुछु नहीं लगय। नहीं, तभो त काहीं करे लगत होही, हैं? जइसे शिक्षा कर्मी बनना हे, कम से कम ओ समय 12वीं पास चलत रहिस हवय। अइसने काहीं इगरी डिगरी, मैं कहेंव, कुछ करे नहीं लगय। भगवान बनना हे, त मरे लागही। सियावर रामचंद्र की जय। काबर आदमी जब तक के जियत रहिथे, तब तक के तरपोंगा निवासी, करमदा वासी, अइसे सब रहिथे। अउ मर जथे त ओकर कारड म काय लिखाय रहिथे? स्वर्गवासी। सियावर रामचंद्र की जय। अउ सरग म कोन रहिथे? सरग म देवता मन रहिथे गा। कभू कभू ये कोनो कोनो गांव म जाथन त पूछथन, मंगलू बबा नहीं दिखत गा, अइसे कहिबे नहीं? या वो तो गए बेटा, कोरोना के समय सिरा गे हे, मर के देवता होगे कहिथे। सियावर रामचंद्र की जय। ये सियानेच मन गोठियाय तेनेच गोठ हे। अउ देवता कब होइस? जब मरिस हे तब। तब होइस। सियावर रामचंद्र की जय। अतेक दिन ले कइसना रिहिस हे? तो मंगलू रिहिस हे, हैं? तो ये जिंदगी के ठिकाना नहीं रहय सियान, हैं? चार दिन के जिंदगी कहिथे, है ना? सियान मन कहे हे, ए जिनगी हवय चार दिनिया रे गिनिया, आ न भइया गुन ले राम कथा थोरिक सुन ले तैं। आ न भइया गुन ले राम कथा थोरिक सुन ले तैं। ए जिनगी हवय चार दिनिया, ए जिनगी हवय चार दिनिया रे गिनिया। आ न भइया गुन ले राम कथा थोरिक सुन ले तैं। आ न भइया गुन ले राम कथा थोरिक सुन ले तैं। धन ल सकेले खातिर, तन के मोल नहीं तो जाने। धन ल सकेले खातिर, तन के मोल नहीं तो जाने। इहाँ नोहय काहीं तोर, जेला अपन तैं ह माने। इहाँ नोहय काहीं तोर, जेला अपन तैं ह माने। इहाँ लगे हवय माया बजरिया। इहाँ लगे हवय माया बजरिया जहुरिया। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। उमर खियावत हे तोर, लालच हवय मन मा भारी। उमर खियावत हे तोर, लालच हवय मन मा भारी। भजन म ध्यान तैं लगा ले, जिनगी मिले हे गा उधारी। भजन म ध्यान तैं लगा ले, जिनगी मिले हे गा उधारी। तोला जाना हवय यम के दुवरिया, हाँ। तोला जाना हवय यम के दुवरिया लहरिया। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। ए जिनगी हवय चार दिनिया, ए जिनगी हवय चार दिनिया, गिनिया। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। आना भैया गुन ले, राम कथा थोरिक सुन ले तैं। दुनिया जतका जीव हे, कोनो कोनो ल सुख नी देवय दाई हो, है ना? माता जानकी अशोक पेड़ के तरी में बइठे हे अउ शोक में हे, त उहू का काम के, सियावर रामचंद्र की, नहीं गा? हैं? सुंदरकांड के प्रसंग अभी चलत हे, आए हन त चलत रहिस हे, हैं? 8 नंबर के दोहा। निज पद नयन दिए मन, निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। हनुमान जी महाराज माता जानकी के पता लगाए खातिर बर लंकापुरी में पधारे हे। ठीक हे, अउ लंका कोन मेर हे? बहुत दूर हे लंका, है ना? अउ लंका माने परदेस, अउ परदेस माने कलेश। सियान मन कहे हे, परदेस म कलेश मिलथे बाबू, परदेस म सुख नहीं मिले। जेन आदमी अपन गांव म कइसनो अकड़ के रेंगथे ना, तेन भट्ठा जाथे नहीं, त अपन कुरिया म कइसे खुसरथे, तेन ल ओखरे करा पूछ। सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, अब भट्ठा ल आही ना, थैली कहूं फूले रही त ओकर रेंगना अलग रहिथे। कहाँ गए थे? तो पुणे गए थे किथे, है ना? जेन आदमी के औकात ह बांस के किंवारी ओधाए के नइ रिहिस हे, तेन परोसी घर ल कहूं ना उठाथे नहीं, जाने गा, त वो गोठियाथे, 10 एमएम के छड़ लगावत हे, कालम म 12 एमएम के छड़ लगना चाही किथे। सियावर रामचंद्र की जय। ले तो बताते हैं, है ना? भैया, परदेस जेन हे, तेन ह कलेश के कारण हे। अशोक पेड़ के तरी म माता जानकी दुखी बइठे रिहिस हे, है ना? हनुमान जी महाराज जेन रिहिस हवय, है ना? जीवन में पतिव्रता धर्म के अगर कोनो पालन करे तो सिर्फ माता जानकी हरे, है ना? उत्तम के अस बस मन माही और सपनेहुँ आन पुरुष जग नाही। माता अनसुईया ये बात ल माता जानकी ल समझाए रिहिस हे, जाने गा? भगवान राम के विरह म ओकर तन ह सुखा के कांटा हो गे रिहिस हे, है ना? अउ चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषद, है ना? सब गृहस्थ आश्रम वाले हन गा, अपन अपन घर के लीला सब जानथे, है ना? काकर घर के कतका पतिव्रता हे, काकर घर के कतका पत्नीव्रता हे, है ना? ये बहुत सोचे के बात हे सियान, है ना? जीवन के जतका परिवार डिहवार गोतियार हे, ये सब के सुख ह एक कोती, है ना? तो पति देवता के जेन सुख हे तेन ह एक कोती। सियावर रामचंद्र की जय। जाने गा? आज भगवान राम के विरह म मुड़ी ल गड़ियाए रहय, ये चुंदी म लटा बंधा गे रहय माता जानकी के। तुलसीदास जी महाराज लिखे हे, कृस तन सीस जटा इक बेनी, सुमिरत राम चरण गुण श्रेणी। जतका जुहर माता भगवान हे, मिर्गा के पाछू म गिस ना दौड़त दौड़त, तो भगवान राम के एक एक ठन पैर के 24-24 ठन चिन्हा जेन रिहिस हे, वो चिन्हा माता जानकी के नजरे नजर म झूलत रिहिस हे। उही चिन्हा ल ध्यान म रख के मुड़ी ल गड़ियाए। अउ दू स्थिति होथे, महतारी मन एक तो टेंशन म रही, तभो इसे बइठे बइठे भुइयां ला धरथे। जना मन उही में पानी ओगार दी का। सियावर रामचंद्र की जय। है ना? माता जानकी के स्थिति कइसना रिहिस हे, ए नजर जेन हे, तेन ह बिल्कुल जमीन म गड़े रिहिस हे। हनुमान जी महाराज हे, तेन ह, ओ कहाँ रिहिस हे? त वोही ह अशोक पेड़ म रिहिस हवय। तरु पल्लव महा रहहि लुकाई, करहि विचार करौं का भाई। माता राम के स्थिति ल देखिस ना, त ओ प्रणाम घलो नी करिस गा, मने मन म प्रणाम कर लिस, है ना? फेर लंकापुरी जेन राक्षस मन के डेरा हे, तो माया के नगरी ओ ह। त गा, माया के नगरी माने सब डुप्लीकेट। सियावर रामचंद्र की जय। कभू का आदमी दार ल उइल लेथे, तेकर बाद बोलथे, "हैं? दाल में काला है" किथे। ओकर ससुर किथे, "दाल में काला है क्या?" त ओकर बहू बताथे, "नहीं, दाल ही काला है।" सियावर रामचंद्र की जय। त उहाँ, त गा, बेवफाओं की दुनिया में किससे वफा की उम्मीद करें। कोनो कवि बहुत सुंदर लाइन लिखे हे, बेवफाओं की दुनिया में किससे वफा की उम्मीद करें, हैं? और कोई करना ही नहीं चाहते तो क्यों जिद करे? सियावर रामचंद्र की जय। उहाँ एक झन राक्षस थोड़े रहिस दाई, वो तो राक्षस मन के डेरा हे। अउ हनुमान जी महाराज उहाँ अकेला हे। सियावर रामचंद्र की जय। है ना? विभीषण मन कर जब मिलिस ना, तो विभीषण ला पूछे हनुमान जी महाराज ह, जाने गा, तो आप मन इहाँ कइसे? आप मन तो बताइस, मैं कोन हंव? तो महित रावण के भाई हरंव। सियावर रामचंद्र की जय। दू ठन बात होथे, मैं ह रावण के भाई हंव अउ रावण ह मोर भैया हे, सियावर रामचंद्र की जय। है ना? ये दूनों शब्द के अलग-अलग अर्थ हे, हैं? रावण का भाई कोन? महीं हरंव। अउ रावण कोन हे? मोर भैया हे। दूनों का अलग अर्थ हे ना? हाँ, सियावर रामचंद्र की जय। बहुत दूर लंका परदेस म हनुमान जी महाराज विचार करय, है ना? कोनो कवि मन कहे हे, लंका बहुते हे दूर, लंका बहुते हे दूर, जिहाँ रहिथे असुर, रहि के मइया ल डनफन करत रहिथे, रहि के मइया ल डनफन करत रहिथे। लंका बहुते दूर, हो, लंका बहुते दूर, जिहाँ रहिथे असुर, रहि के मइया ल डनफन करत रहिथे, रहि के मइया ल डनफन करत रहिथे। बन गे बोली त्रिशूल, हो, बन गे बोली त्रिशूल, लागे हिरदय ल सूल, चानी चानी करेजा होवत रहिथे, चानी चानी करेजा होवत रहिथे। लंका बहुते दूर। पाँव म नैना ल निचट गड़ाए रहिथे। मन ल तुंहरे चरण म मड़ाए रहिथे। हो, हो, हो। पाँव म नैना ल निचट गड़ाए रहिथे। मन ल तुंहरे चरण म मड़ाए रहिथे। तुम्हर सुरता ल छाती म डटाए रहिथे। दुख ल कइसे सहे हो, दुख ल कइसे सहे, कोन ल कइसे कहे। खून के आंसू ह टप टप चुहत रहिथे, खून के आंसू ह टप टप चुहत रहिथे। लंका बहुते दूर। तन के पिंजरा म पंछी धंधाए हवय राम। कइसे उड़ही चम चम ले रुंधाए हवय राम। हो, तन के पिंजरा म पंछी धंधाए हवय राम। कइसे उड़ही चम चम ले रुंधाए हवय राम। घर के फइका कस मिलखी मुंदाए हवय राम। पवन चलथे चकोर, हो, पवन चलथे चकोर, अगिन बिरहा के तोर। संझा बिहना करेजा चुरत रहिथे, संझा बिहना करेजा चुरत रहिथे। लंका बहुते दूर। हनुमान जी महाराज के जब माता जानकी की स्थिति ल देखिस ना, है ना, बहुत दुखी हो गे। अब हबरत ले जाय नइ सकय, काबर? भगवान हनुमान जी महाराज जेन हवय, तेन ह वानर रूप म रिहिस होही दाई, है ना? अउ महतारी मन बेंदरा ल अब्बड़ डर्राथे, सियावर रामचंद्र की। वो बेंदरा मन महतारी मन ल कहाँ डर्राथे? ठीक है? हाँ? महतारी मन बेंदरा ल अब्बड़ डर्राथे, तेखर सेती बेंदरा मन महतारी मन ल नइ डर्रावय। अउ जेन दिन इमन बेंदरा ल डर्राना बंद करही, तेन दिन बेंदरा इमन ल डर्राय ल धर लिही। नहीं गा, घर के मन ल चमकाथस, तेसने को भी तू चमका के देखते किथंव मैं। नहीं गा, आदमी कहूँ मंडी ल आवत हे, हल्का मारे हे, त कहूँ ओकर चंडी चढ़े हे, त ओतका जो हे नहीं, माता राम चमका देथे ओला। उही ल किथंव गा, पिता राम मन ल चमकाथस, तेसने को भी बेंदरा ल चमका देते कहिके, त उहू का काम के दाई? बरी बनाए हे, तेन ल बरा बना दिस बेंदरा। ठीक हे, अब तैं धुर्रे धुर्रे कहत हे, त बेंदरा कइसे धुर्रे म भागही का, कुकुर थोरे। सियावर रामचंद्र की जय। माता जानकी घलो हे ना, है ना, बेंदरा के फोटो ल देखय त झचका चमकय। हबरस ले हनुमान जी महाराज जेन हे, तेन आघू म नइ गिस, तेखर बहुत बड़े कारण हे, है ना। अयोध्या कांड म बताए तुलसीदास जी महाराज। चल बढ़िया गाँव हे जेन बिना कहे ताली बाज गे, है ना? नहीं त कई जगह नहीं, कई जगह जाबे ताली बजाओ त वो टोली वाले मन हलकान कर डरे रहिथे गा। एक तो ठंडा के दिन हे, आदमी हाथ ल खुसेरे खुसेरे बइठे रहिथे, है ना? ठीक हे। ओ, त वो तो ताली बजा बजा के हक खा जे रहिथे। अब हमन ल का हे गा, तुंहर मन हे त बजा दव। नहीं गा? तुंहर हाथ, तुंहर ताली, ओ ताली बजवइया मन, एक ठन चीज मोला अच्छा नहीं लगे, विचार करके देखो, सादर प्रणाम करत हंव। जिसके हाथ हो, अइसे कहिथे तेन बहुत गलत बोलथे। मतलब हमन तरपोंगा वाला मन डुठुआ बइठे हन। हैं? कई ठन टोली वाला मन YouTube म देखबे न गा। हाँ? हाँ? हाँ। वही ताली बजाते हैं किथे। अच्छा बात नो हे। मतलब ये तो हंसी हंसी मन के निंदा करत हे, सुनइया मन के। पहिली पाँव परे हे, संत समाज के प्रणाम करे हे। त ओकर नरी नरी ल काटत हस त बाते बात म। सियावर रामचंद्र की जय। भाई, अभीचे धो मांज के आवत माता राम ह, अउ कुनकुन कुनकुन हाथ ले खुसेरे, ठंडा के दिन हे। हैं? त कोई जरूरी थोरे ताली बजाना गा? हैं? सियावर रामचंद्र की जय। हैं? हनुमान जी महाराज जब दुखी होइस ना, है ना, तो आघू म घलो नइ आ सके दाई, एखर सेती काबर माता कौशल्या जेन बताए रिहिस हे, बेंदरा के फोटो ल देखय त माता जानकी ह झचका चमकय, अइसे अयोध्या कांड म बताए हे, लिखाए भाई चौपाई म। भगवान राम ल कहे, राम, तोर संग म जंगल जाहूं, अइसे कहिके कथे बेटा, ये जानकी जेन हे ना, तेन ह बेंदरा के फोटो ल देखथे, झझकथे, चमकथे, है ना? आंगनबाड़ी में पढ़ाथे ना, ठीक हे। ए का ए? ए तो हाथी हे। ओरमे तेन का ए? ओकर सोंड़ ए। सही धन गलत हे? लइका मन ओसने पूछथे गा। त ए हाथी के सोंड़ ह तरी कोती हे, अउ दे बड़े जनिक देकर सोंड़ ला कइसे बीच म धर दे हे, अइसे कहिके किथे। जिराफ के ला। सियावर रामचंद्र की। ओकर घेंच ह लंबा रहिथे। दतका बड़ मुड़ी टीप म दे दे रहिथे। सियावर रामचंद्र की जय। सही धन गलत हे? माने ओसने लिखाए रहिथे ना, तो हमर लइका मन ह नइ डर्रावय ओला। ए का ए? बंदर हे बेटा। ठीक हे। सहर पहर म मंकी किथे। ठीक हे। ए मंकी। अब ए पार के हे तो डंकी। सियावर रामचंद्र की। एके ठन शब्द ल बदलबे त अर्थ बदल जाथे। मंकी माने बंदर अउ डंकी माने गधा। कभू कभू आदमी अपन लइका ल गधा किथे, गधा कहीं के, अइसे। अउ एक ठन शब्द सुनथव, सहर पहर म आदमी गोठियाथे, आदमी रिस म बोल डरथे, जाने माता राम हो, हमर गांव के महतारी मन नइ बोलय। कुकुर नहीं तो पढ़े ल के होता। कोन कोन किथे, हाथ ऊपर करत हो? नहीं कहात हो त अच्छा बात हे, लेकिन केहे मत करे करो। काबर जानथस? एकर अर्थ हमन ला कब समझ में आथे? हैं? तोरे लइका ल ते कुकुर माकर कहत हे, त वो छोटे कुकुर हे, ओकर पापा ह, अउ ओकर मौसी ह, ओकर नानी ह, ओकर ममा ह। ये बहुत बड़े बात हे। शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव। पाँव। अउ एक शब्द औषधि करे, अउ एक शब्द करे घाव। जाने गा, है ना? तो वाणी ऐसी बोलिए, सुख उपजत चहुओर, अउ वसिन कर एक मंत्र है, तस दे वचन कठोर। आदमी ला हमेशा मीठा गोठियाना चाहिए। ये दुनिया में अगर सबसे मीठा है सियान, तो सिर्फ जुबान है, जाने गा। अउ सबले मीठा अउ अच्छा कोन लागथे? त जुबाने त लागथे गा। ठीक है, अब एखर ले मीठ कोई चीज नहीं है। आदमी रसगुल्ला ल खात खात असकिटिया जथे, जब अतेक सुग्घर मीठ हे त खातिच नहीं ओला। शक्कर के चाय पियत पियत आदमी असकिटिया जथे। गुड़ के काढ़ा बनाते वो, होथे धन नहीं होवय। मीठ ल खात खात आदमी असकिटियाथे ना, नूनचूर घलो खा डरथे। होगे? लेकिन भात ल खात खात आज तक के कोई असकिटियाथे? हैं? धन कोनो कहिथे, सियनहा मन, "फेर गोदाम के चाउर ल रांधत हवो। चाउरे चाउर ल रांधथव, आज कोड़हा ल उसन डरते वइसे।" ठीक है, आदमी अच्छा गोठियाथे ना, त गोठ कभू खराब नहीं लगे। सियान मन कहे हे, "खावय त पच जाय अउ गोठियावय त जच जाय।" ठीक है, खावत ह त पचना चाही अउ गोठियावत ह त जचना चाही, अउ कमावत ह त थोर बहुत बचना चाही। बचना चाही। त काम के हे। सियावर रामचंद्र की जय। तो कहे के मतलब है, आज हमर छोटे-छोटे लइका मन ह फोटो छपे रहिथे, तेन ल नी डर्रावय, लेकिन माता जानकी अतका सुकुमारी रिहिस हवय, हैं? तुलसीदास जी महाराज लिखे हे, माता कौशल्या भगवान राम ल कहय, कहिस, "बेटा, ए जानकी तोर संग म जंगल जाहूं कथे राम, पहाड़ पर्वत हे, नदिया नरवा हे, जंगल झाड़ी हे, उबड़ खाबड़ हे, हिरू बिच्छू हे, हैं? त दुख के घड़ी म कम से कम, है ना, त इहां रोक ले, है ना?" भगवान राम तक समझिस माता जानकी ला। माता कौशल्या कहे, सिया बन बसही तात के ही भांति, चित्र लिखित कपि देख डेराती। ये चौपाई हे, अभी पढ़े होते ना, त चित्र लिखित कपि देख डेराती। ठीक है, हैं? आज भी माता राम मन ह लिच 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 गोबर बिने जाथे, तेन मन बोहिच रहिथे। ठीक है, ओटी भरेच हे, रखवार ल नहीं डर्रावय वो। ओकरे खेत के बटरी टोरी उही ल गुड़ेर दिही। हाँ, एक साग खा लेन तो बड़ा भारी सिरा गे तोर बटरी हे। ठीक है, लेकिन बेंदरा आ जही त अंते गोबर अंते झउहा। सियावर रामचंद्र की। अच्छा, वो बेंदरा मन भाई इतना खतरनाक रहिथे, बाबू पीला तक नहीं डरावे मन ह। तोरे चना ल सुरत रही हो मेर, अउ तुही ल आंखी देखा दिही। कइसे? बस खावे। त गा, कई ठन बेंदरा मन तो दू गोड़ म खड़ा होके बाकी मन के सुर्रई चलत हे। जना मन वो चौकीदार लगे। देखबे रे, आही त बताबे कहिके। हैं? ये स्थिति ल हमन जानत हन। माता जानकी ह फोटो ल देखत जचका चमके। अब बता, हनुमान जी महाराज सऊँहे वानर के स्वरूप म गे रिहिस हे, अउ जजरंग ले ओकर आगू म, एक तो वइसे भी भगवान राम के बिरह म अधमरा हो गे महतारी हे, हैं? ले तो बता, बांचतिस जो झझक म मर जतिस। एक झन सियनहिन रोज का चौरा म बइठे बइठे, "हे भगवान, मोला उठा लेते," अइसे। मोर जोड़ी नइ हे कहिके गा। मैं देखंव ना दुख लागय गा, प्रेमलाल ला कहांव, प्रेमलाल उहू ल भेजवा देते, घेरी पेट उठा लेते, उठा लेते, अइसे कहिके कथे। हाँ, वो बोरिंग टेंड़तिस, अबे माता राम ले ले फुलवारी म पानी डारतिस। जाने गा, हे भगवान, उठा लेते। अब ते बता, प्रेमलाल उही मेर के एक ठन प्लास्टिक के बिच्छी ल डोकरी तीर म भेज दिस गा। फेंकिच नहीं, जइसने बड़े जनिक चौरा ले कनिहा नहीं सोझावय तेन सियनहिन कूद दिच। सियावर रामचंद्र की। ए जी के डर हे। ए ददा रे, बड़े जनिक बिच्छी अइसे कहिके, प्लास्टिक के दाई अइसे कहिथस, छिगा, तुहू मन मजाक करथव, अइसे काहे हो? हव, ते प्रेमलाल कहाय हो लगा, ए, उठा लेते अइसे कहिके कहत रहे। त उही सोचथे, बिच्छी मार दिही त मरी जहूं, अइसे कहिके मरवा लेते नहीं। आदमी ए जेन जी हे ना, ए जी के जेन दुख हे सियान, हे ना, जी के डर सबला बड़े होथे। दुनिया के देखव मर जतेंव कहिथस, अउ मरइया अतेक दिन जीते नहीं। दुनिया के देखव मर जतेंव कहिथस, मरइया अतेक दिन जीते नहीं। जीते नहीं। जाने गा? अउ माटी के बर्तन ले हिंथत तेन ह करसी के पानी ला पीते नहीं। सियावर रामचंद्र की जय। अभी कोनो आदमी ला माटी के बर्तन म भात देबे त खाही हो? काबर? माटी के आय नहीं हो? अउ करसी के पानी ला? हाँ, मनखे के इही स्वभाव हे, सियावर रामचंद्र की जय। हाँ, सोन के हौला रख दे, गर्मी के दिन म किंदर किंदर के देख लिही, क्या डिजाइन हे यार, अइसे कही, लेकिन एक बूंद पानी ओखर मुंह म, पानी कामा के पीही हो? करसी के। करसी के पीही, सियावर रामचंद्र की जय। जय। हनुमान जी महाराज देखत रहि गे, हे ना? लेकिन कुछु नहीं किहिस, काबर? अउ ठीके करिस, काबर महतारी मन बेंदरा ला, माता जानकी भर नहीं, आज भी डराथे, बात बिल्कुल सिद्ध हो गे। हैं? भगवान राम समझाए रहिस उहू दिन, हैं? जेन भगवान राम बात समझाए रहिस हे, वो बात ला घलो माता जानकी सुरता करय। काश, ओ दिन मैं भगवान के कहना ल मान लेतेंव, मोर प्राणनाथ के कहना ल मैं मान लेतेंव, तो आज के ए दुख के दिन ल मोला देखे बर नहीं पड़तिस। ए प्राणनाथ के अर्थ का होथे जानथव दाई हो? प्राणनाथ, प्राण, जीव, अउ नाथ, त कामा नाथ आय? महतारी मन के प्राणनाथ कोन हरे? तो पति देवता हरे। ठीक हे, अब ए प्राण ह नाथ म नथाय रहिथे, जइसे बइला ल नाथे रहिथन, त बइला कति कति जाथे? जेती जेती नाथ ह जाथे, तेती तेती बइला जाथे। बइला जाथे। त नाथ ल सुरर के ओती, हैं? बटरी कोती रेंग दिहे हो, नहीं रेंगय हो, हे ना? माता जानकी का किहिस, जेती मोर प्राणनाथ जाही, हे ना, तेती तेती ए प्राण घलो ह जाही। त प्राण के नाथ कोन हरे? तो भगवान राम हरे। हैं? भगवान राम समझाइस, कभू ससुरे कभू मइके करके रहि जबे जानकी, हैं? ए दुख के घड़ी म माता जानकी सोचय, सुख हे त पति देवता कइसे सुख दिही, तेकर सुखे के समय मोला संग दिही? नहीं, जेन दुख के समय म संग देथे, तेने ह पत्नी हे। जाने गा, दुख के समय म तिरिया गे, अउ करौनी खाए के बेरा कहूँ ओधिया दे, त कसेली ल कोन मांजही? भैया, करौनी ते खाए त कसेली ल घलो तुही ला मांजे लगे। अब हाथ केरवा छुआत अइसे कि झिल्ली लगा ले, सियावर रामचंद्र की जय। माता जानकी कहिस, दुख के घड़ी म घलो पति देवता के संग म दुख घलो ह सुख के बरोबर हो जाथे। भगवान राम समझाए हे, दुख के घड़ी मा सीता झन जा बन मा, मान जा सिखौना सुन के गुन ले मन मा। दुख के घड़ी मा सीता झन जा बन मा, मान जा सिखौना सुन के गुन ले मन मा। तोर मोर सबो के भलाई एमा हे, तोर मोर सबो के भलाई एमा हे। सास ससुर पद पूजा जेमा हे। बैदेही मोर संग विपदा हे, बैदेही मोर संग विपदा हे। केवची तोरे अंग संग लेके जाहूं मैं, कइही दुनिया मोला बलबद्दी पाहूं मैं। केवची तोरे अंग संग लेके जाहूं मैं, कइही दुनिया मोला बलबद्दी पाहूं मैं। सुरता मा मोर मैया रोही गाही वो। सुरता मा मोर नासही ता कोने समझाही वो। बैदेही तोर मन मा भजा ले, बैदेही तोर मन मा भजा ले। पाना के बिछौना, कांदा कुसा के आहार, बेंदरा भलुआ के जंगल, सांप डेरू के संसार। पाना के बिछौना, कांदा कुसा के आहार, बेंदरा भलुआ के जंगल, सांप डेरू के संसार। जंगल मा किंदरथे कपटी निश्चर नारी चोर। जंगल मा किंदरथे कपटी निश्चर नारी चोर। डबरा डिलवा के जंगल, कांटा खूंटी घन घोर। जंगल मा तो हुर्रा बिगवाए, जंगल मा तो हुर्रा बिगवाए। दुख के घड़ी मा सीता झन जा बन मा। मान जा सिखौना सुन के गुन ले मन मा। तोर मोर सबो के भलाई एमा हे। सास ससुर पद पूजा जेमा हे। बैदेही मोर संग विपदा हे। बैदेही मोर संग विपदा हे। बहुते विपत हे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। बहुते विपत हे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। सर्दी सताही, जाड़ा जनाही, कइसे पहाबे रथिया दुख के घड़ी मा हो। कइसे पहाबे रथिया रुख के तरी मा। बहुते विपत हे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। बहुते विपत हे बन मा, कांटा खूंटी मा झन जा। सर्दी सताही, जाड़ा जनाही, कइसे पहाबे रथिया दुख के घड़ी मा हो। कइसे पहाबे रथिया दुख के घड़ी मा हो। श्यावर रामचंद्र की जय। माता जानकी अतका सुकोमल रिहिस हे, शायद दुनिया के अउ कोनो महतारी ओतका सुकोमल नइ होही। अतका झन बइठे महतारी मन के एक बार पुनः प्रणाम करत हंव मैं ह। ककरो सास ह अपन बहू ल कभू गोदी म, कभू पलना, कभू हिडोलना म राखे होही? कोई नइ राखे हे। झन सास बइठे तेनो मन बतावा, हैं? कोन ह पलना हिडोलना म राखही गा? हाथ तो सास के देख बहू नइ जुड़ावत हे, बहू के देख दे। एक झन बहू कहे, सास का मतलब क्या होता है? जो बहू को सांस न लेने दे, वो सास है, अइसे कहे गा वो। मैं केहेंव ओसना नो हे दाई, बहूच ह तोर सांस हे। सियावर रामचंद्र की जय। जाने गा, काबर बहू ले, महतारी ले होथे बेटा गा, ठीक हे, हैं? अब ओखरे घर तो जनम जीवन के जेन संगवारी हे, हैं? अब ओकरे सास ल सांस नहीं कहत हे, त पति देवता बिना तो सांस कइसे चलही? सियावर रामचंद्र की जय। सांस ह एके म जुड़े रहिथे। अउ यहू बात हे भई, सास ह बेटी कस मानही बहू ला। अइसे कहिथंव मैं, दुनों कोती सोचे लागथे गा। चिटपट। भाई, दुनों सोचबे तब बनही। जइसे पति ला देवता के समान समझना चाहिए महतारी मन बर, तब पति देवता ला पत्नी ला का समझना चाहिए? तुमन बताव न गा। इंखर कोती तो दुनिया बोलथे, पति ला देवता समझना चाहिए। त एको झन कोनो बोलथे, पति ला देवता होना चाहिए कहिके? है ना? नहीं, पति ला देवता होना चाहिए। नहीं भैया, इंखर बर समझना चाहिए, ठीक है, लेकिन पति ला देवता होना चाहिए। जब ते देवता हो जाबे, समझे ल नहीं लागे। कोनो कोनो आदमी ल देखबे, "ओ, तुमन तो मोला गलत समझत हव।" बात ला समझत रही। "ए भाई, उमन मोला गलत समझथे।" तब वो कहिथे, "त ओमा समझे वाले काय बात हे?" सियावर रामचंद्र की जय। पति ला, है ना, अगर देवता समझना चाही, तो पत्नी ल घलो देवी समझना चाही। सियावर रामचंद्र की, है ना? काबर अतका झन, ये तो सब झन धारावाहिक देखथन, भगवान विष्णु ह ना, आज तक मैं कोई सीरियल, कोई धारावाहिक म, अउ वो लक्ष्मी अइसे कहत नहीं सुने हंव। सियावर रामचंद्र की जय। का कहिथे? हाँ, देवी कहिथे, देवी। जाने गा? हाँ, तुमन देवी कहे के शुरू करव। देवी में देख के कोन देवी मानत ह, तेन ला हिसाब लगा लूहू ना। सही धन गलत हे? काबर? पिता राम मन के एके ठन स्वरूप हे, ठीक हे, लेकिन माता राम मन के गजब कन स्वरूप हे। सादर प्रणाम करंव मैं ह। ठीक हे, छत्तीसगढ़ी में का कहिथे इमन ला? माई। ओके, माई। त माई में कोन कोन आथे? बेटी, माई, बहिनी, दाई, महा, शीतला, दुर्गा। एक झन सियान ह कहिथे, "ओसना म तो हमन चुक्कुल म गएन।" चुक्कुल म गएन, मैं कहेंव, "कइसे हो गे?" त नहीं गा, जम्मो माई माई इमन हरे। त हम लोग कौन है? मैं कहेंव, "आप लोग सादर पीला है," कहेंव गा मैं। बाबू पीला। छोकरा। हाँ? कभू कभू ये शादी उदी में जाथन कोनो मेर नहीं, त नोनी भर दिखथे, त अपन भाषा में बोलथे वो, "छोकरा पीला नहीं आए का?" नहीं कहिथे, "छोकरा पीला नहीं आए?" कहिथे। हाँ, त नहीं आए कका, आज मंडी में धान देवत हे, छोकरा नहीं आए कहिथे। सियावर रामचंद्र की जय। है ना? सम्मान देबे त सम्मान पाबे, अउ सम्मान नहीं देबे त सम्मान नहीं पावे। भाई, अगर जेन बात मोला सामने वाले कुछ बोलथे तेन अच्छा नहीं लगे, त महूं ओसने बात सामने वाले ल काबर बोलंव? सही धन गलत हे? कई झन तो आदमी अइसे हे, दूसर पीथे नहीं, त बीड़ी के धुंगिया ओला अच्छा नहीं लगे। अउ दूसर कर अपन पी पी के उड़ावत रहिथे। कस गा, वो पियत होही त अपन, वो नहीं होवत होही का धुंगिया बीड़ी के? हमर मनखे मन के स्वभाव हो गे हे, है ना? उही काम ल कहूँ दूसर करही नहीं, त वो गलत हे। ठीक हे, अगर मैं काम ल करत हंव, त मोर ह मजबूरी हे, जाने गा? अउ सामने वाले उही काम करही नहीं, त ओकर बर गलती हो जाथे। सियावर रामचंद्र की जय। बहुत सोचे के बात हे। तो दुनिया में सब महतारी हे, सास भी कभू बहू थी, लेकिन रामचरित मानस में जतका सुकुमारी माता जानकी रहिस हे अउ जतका सुकुमारता से माता जानकी ल माता कौशल्या रखे रहिस हे, शायद कोई दुनिया के सास जेन हे, तेन ह बहू ल नहीं मानत होही ना, तो दुनिया के कोई बहू जेन ह सास ल मानत होही। कहाँ मानथे दाई कोनो? हमर अपन घर के खुद बात बतावत हन भाई। इही में ओनहा कमाए के टंगाए, बहू के घलो, सास के घलो। सुखाथे त अपन अपन ल निकालथे। ठीक हे। बहू अपन ओनहा निकालिस, सास के ओनहा रात भर सीत म फेर कांचे कस हो गे। सियावर रामचंद्र की जय। हाँ? बिहनिया कन तो भुइयां म गिर के फेर उही धुर्री आ गे। अउ खुल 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 हाँसत हे, बढ़िया होई। डोकरी नी निकाले रहिस ओनहा ल त अइसे। देख गा, सास ह सास हे, बहू बहू हे। वो तरिया गीस नहीं, तब ओनहा लेगे रिहिस कांचे बर, तेने भीतरी में खुसेर दिस लुगरा ला। हैं, तेने निकाले हस ना, त तहीं साफ करबे। सियावर रामचंद्र की जय। जेन चीज हम दूसर के प्रति सोचथन ना, उही चीज हमर करा उल्टा लहुट के आथे, है ना? बुरा जो समझा मैं, हाँ, बुरा जो देखन मैं चला, अउ बुरा न मिलिया कोय, कोय। अउ जो दिल खोजंव आप ना, त मुझसे बुरा ना कोय। हमन ला दूसर के गलती दिखथे दाई हो, लेकिन अपन गलती हमन ला कभू नहीं। अउ जेन दिन आदमी अपन गलती दिखही, तेन दिन मनखे करा तहाँ फेर ओ दिन गलती होना बंद हो जाही। सियावर रामचंद्र की जय। एक झन बहू ह, एक झन सास ह अपन बहू समझावय, देख बेटी, ए ससुरार हे वो, बहुत नीत ले समझाइस, छोटे बड़े रहिथे, है ना? छोटे बड़े करा देख के रहे लागथे, गोठियाए लागथे, है ना? ससुरार म ससुरार कस चले लागथे। अइसे ओतके जोर पापड़ तलत रहय बहू ह, छुन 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 छुन, पूरा सुन लिस ओकर प्रवचन ला, त अपन सास ला कहय, ठीक तो बोल रही हूँ मम्मी, इतना सफाई से बोले भाई वो, आप ठीक बोल रही हो मम्मी, लेकिन आपका भी ये ससुराल है, मायके नहीं है, अइसे कहि दिस गा। कट खा गे ओकर सास ह। चुपचाप गोबर निकाले बर चल दिस, लहुट के इधर नहीं ते लाज ले गप नहीं पाए मैं। हैं? बहुत सुकुमारी माता जानकी। हनुमान जी महाराज जब देखिस ना, हैं? बहुत प्रयास करिस। अउ सुकुमारता ल कतेक बताबे गा, वो 2 घंटा इसने निकल जही। पुष्प वाटिका के प्रसंग म माता जानकी के कोमलता ल बताए हे सखी मन ह, है ना? गिरजा पूजन बर जब गिस न महतारी हो, रोज पूजा कोन कोन करथा महतारी मन, हाथ ऊपर करा तो। हाँ, चल ताली बजाव इंखर बर, महतारी मन बर। ठीक हे, अउ पूजा इहीच मन करथे। पूजा ल कोन करथे? माते राम मन करथे। पिता राम मन कहाँ पूजा करथे? उमन तो पूजा ही करथे डायरेक्ट। सिया रामचंद्र की जय। देखा, उमन पूजा कहाँ करथे? ओके, गिरजा पूजन के समय जब गिस ना, तो ओकर सखी मन कहय, अरे सखी, है ना, फूल ल हमन तोला तो तोड़ के देवत हन, काबर? तोर ए शरीर जेन हे, तेन अतका सुकोमल हे, त कतका सुकोमल हे? त तें कहूँ फूल के पंखुड़ी छूबे न रे सखी, त वो फूल के पंखुड़ी के जेन चिन्हा हे, वो चिन्हा ह तोर हाथ म पड़ जही कहय। ले त बता, अतका सुकोमल कोनो होही दाई? कोनो नहीं हे। एकाक कनिक पढ़ लेथे, एमए बीए काय के कहिथे, जानव नहीं महूँ ह। एमए पढ़ के आए, गोबर कचरा कैसे करते हैं उसको पता नहीं है। अपन गांव के बात बतावत हंव मैं। हाँ, अंकल गोबर कचरा कैसे करते हैं, कहय, मैं पहले गोबर करते हैं, उसके बाद कचरा। ठीक है, जब हम उठाइस, है ना, हाँ, त ले त बता तें ह। तब उठाए बर ठीक उठिस गा, वो रापा उपा खोजिस त नहीं मिलिस। हाथ ला देखे नहीं त बने गोबर कचरा करत कहत हंव। पढ़े लिखे बहू पढ़ंतीन गा। बाद में देखे दस्ताना लगा रहय। दस्ताना के ऊपर में झिल्ली। ठीक है, अब तें बता तो, अब उही मन नहीं, ओती भागवत में महाराज ह, गौ माता की जय, त एती बड़े बहू गय। सियावर रामचंद्र की जय। बिना गोबर के कोई मेर ह पबरित नहीं होवय सियान। सही धन गलत हे? कहाँ कहाँ पबरित होथे? जब कभी भी रास बंधावय, है ना, त आदमी ह मूंगफली दाना ल नहीं छींचय रास के ऊपर म, न लाइची दाना ल छींचय, काला रखथे? त छेनेच ल डालथे कोठी म, है ना? काबर? गौ माता ल घलो लक्ष्मी के स्वरूप माने जाथे, हैं? अउ अन्न ला घलो लक्ष्मी के स्वरूप माने जाथे। अउ जतका झन महतारी बइठे सादर प्रणाम करो, इहू मन ला लक्ष्मी के स्वरूप माने जाथे। अउ घर के लक्ष्मी के स्वभाव कहूँ लक्ष्मी असन हे, तब वो घर म लक्ष्मी ओकर सहेली हे रुकही। जाने गा? घर के लक्ष्मी ह लक्ष्मी असन हे, त लक्ष्मी ह रुकही, अउ लक्ष्मी कहूँ लक्ष्मी असन नहीं हे। बहुत सारा सिद्धांत हे गा जीवन के, जाने गा? लक्ष्मी घर म हमर घर थिरक भी नहीं करे कहाथे, अउ जिंदगी म कभू बर्तन मांज के नहीं सुते, जूठा बर्तन घरे म माढ़े। उठत के बजे हे वो? 8:30 बजे। हैं? अई देखिस रोहन बोहन देखिस त लहुट के चल दिस। त वो जात तेन लक्ष्मी गलती हे? नहीं, वो घर म हवय तेन लक्ष्मी गलती हे। सियावर रामचंद्र की जय। जइसे, है ना, शरीर पवित्र हे, त ए ओनहा ह पवित्र रही। शरीर ह बिल्कुल पवित्र हे, साफ सुथरा हे, त ए ओनहा ह, अउ शरीर कहूँ चिटियाय हे त नहीं गा। अब इच्चे तेहा धान ओसा के आय हे अउ नवा ओनहा पहिने हे, त खजवाही त ओनहा के गलती हे। अरे भइया, पहिली नहा ले, सही धन गलत हे, ये बहुत सोचे के बात हे, है ना? लक्ष्मी अगर घर म रुकना चाही, त सबसे पहिली वो जेन जगह लक्ष्मी रहना हे, अउ पहिली लक्ष्मी हवय, त लक्ष्मी ला अगर रोकना हे, त लक्ष्मी पहिली घर ला साफ करे लगही, त लक्ष्मी आही तेन ह रुकही। बाद म पता चलिस, आय रही तेन ह लक्ष्मी हे, अउ घर म हवय तेन ह लक्ष्मी ने। सियावर रामचंद्र की जय। हाँ। तो कहे के मतलब हे, आदमी कतको सुखियार रहय, है ना, समय के हिसाब से जेन काम चल लेथे अउ समय के हिसाब से अपन आप ल ढाल लेथे, जाने गा, तेने ह राम अउ तेने ह सीता हे, जाने गा। संत मन कहे हे, गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर, कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर, कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। हो, कर लगन लगा के शुभ करम ओती भगवान में। जैसन करनी वैसन भरनी, ये गीता के ज्ञान हे। जैसन करनी वैसन भरनी, ये गीता के ज्ञान हे। हो, कर लगन लगा के शुभ करम ओती भगवान हे। जैसन करनी वैसन भरनी, ये गीता के ज्ञान हे। जैसन करनी वैसन भरनी, ये गीता के ज्ञान हे। गा रे भजन म हे भलाई तोर, शक्ति ले भक्ति कर ले जीवन मा अंजोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर, कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। हो, देवता घलो मन तरसथे मानुष के तन पाए। भागमानी जीव होके तैं कनवाथस भजन गाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथस भजन गाए बर। हो, देवता घलो मन तरसथे मानुष के तन पाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथस भजन गाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथस भजन गाए बर। गा रे छल कपट कुमत ल छोड़, दिही मौका हे आ सुख सुमत बटोर। जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। गा रे, गा ले भजन भाई मोर। जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। माता जानकी के स्थिति ल देखिस ना हनुमान जी महाराज, लुकाय लुकाय सोचय, करंव का, करंव का, है ना? अब आदमी जेन विचार के काम करथे ना दाई हो, जिनगी में कभू धोखा नइ खावय, है ना? बिना विचारे जो करे सो पाछे पछताय, अउ काम बिगाड़व आपना, जग में होत हंसाय। हनुमान जी महाराज पूरा रामचरित मानस में जतका काम करे हे तो विचार के काम करे हे, है ना? अउ जेन आदमी विचार के काम करथे नहीं, त ओकर काम ह नइ बिगड़य। बड़े जनी बांस हे, ठीक हे, सउघे लेके आय बांस ला, अउ सोचे नहीं आज काय काय काटहूं, कइसे कइसे काय काय बनाहूं, तेन ला कुटी कुटी काट डरे। काटे के बाद त माथा धरे बइठे हे, मैं चल देंव ओतका जुहर। का होगे कका? बांस ला काट डरेंव मनीराम। त काट डरे त का होगे गा? तोरे बांस हे। नहीं गा, काटे के बाद अभी सोचत हंव, है ना? दतकल काटे रहितेंव त निसैनी बने रहितिस। कुटी कुटी काट ले त मोला बतावत हे। दतकल काटे रहितेंव त निसैनी बने रहितिस। अउ ओकर अघुवा रहितिस तेन ह कलारी के डांड़ बने रहितिस। अउ दतका बर कहूं बांचे रहितिस तेन ह तुतारी बने रहितिस। ठीक हे, एकाध बित्ता कहूं अउ बांच जतिस, एकाध डोंका, त वो हंसिया के बेंट बने रहितिस। त कब बिचारे, है ना? वही बात हे गा। त काखर बिगड़ी? मनीराम के? नहीं, कका के बिगड़ी। फेर ते एक ठन बांस तो लेके आय ल लगही, सियावर रामचंद्र की जय। त उही ल बिचार ले, नाप ले, जतका निसैनी बनही, जतका कलारी के डांड़ बनही, आघू तुतारी बनही, हैं, एकाध डोंका बांचही तेन हंसिया के बेंट बनही। जाने गा? त ओकरे सेती सियान मन कहे हे, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए। अउ काम बिगाड़व आपना, जग में होत हंसाए। कभू कभू कोनो आदमी समझाबे त नहीं माने, हैं? उहू बाद में पछताथे। गजब समझाएंव रामलाल, नहीं समझे बात ला। बात ला। अब रमिंथच हाथ ला। त पाछू पछताए ल का होही, जब चिरई दाना ला खा डरी। ठीक हे। अब बाद में कहूं अइसे छुनुक छुनुक घुंघरू बजाए ल का होही, कहूं मनी गाना ल गा डरी। उहू आदमी माथा धर के बइठ जाथे। कइसे होगे गो? का के बेटा, डुहरू तीरथ मांदा होगे, गोंदली के लालच म फांदा होगे। सियावर रामचंद्र की जय। आदमी काम करे तो हमेशा विचार के। टेलर मन ह, उहू टेलर हे रे, नवा नवा कपड़ा देबे तेन ला काट कुटा देथे। हाँ, लेकिन ये नाप के काटथे, सियावर रामचंद्र की जय। अउ विचार के काटथे। विचार के नाप के काटबे ना तो कहीं ओनहा ह बनथे। सही धन गलत। त कुछु भी बूता करत हस विचार ले, जाने गा? हाँ, अउ बिना विचारे कभी भी काम नहीं करना चाहिए आदमी ला। हनुमान जी महाराज सब जगह विचार करे हे, है ना? तरु पल्लव महु रहा लुकाई, तरु पल्लव महा लुकाई, करई विचार करव का भाई। करव विचार करव का भाई। तेहि अवसर रावण तहाँ आवा। तेहि अवसर रावण तहाँ आवा। संग नारी बहु किए बनावा। संग नारी बहु किए बनावा। सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, इही ल दुब्बल दू असाढ़ कहिथे। हैं? एक तो हनुमान जी महाराज माता जानकी के दुख म दुखी रहिस हे, ततके जुहर सज धज के रावण अइसे कइसे किथंव गा मैं ह, तो कइसे टाइप के सजे रहिस होही किथंव मैं ह। ठीक हे, एक मुड़ के आदमी मन ह कतका टाइम लगथे सजे बर? हमर घर के बात बतावत हंव, मइके के छोड़ अंते बर कहीं जाना हे नहीं, तो ओकर सजावट म 1 से 1.5 घंटा लगथे। अपन घर के बात बतावत हंव, माथा के टिकली म उही 13-14 मिनट लग जथे। त गा उही टिकली ल फेर अइसे अइसे मैं एको दिन तो कहि देथंव, डंपलास तो निकल जही वो। एक दिन तो 17 मिनट ले माछी खेदत रहे वो। बड़े जनी कहे ना, ए दे। ठीक हे। फेर अइसे टिकली चटकाय कस करत हे, फेर अइसे माछी ल खेदे। मैं देखथंव, काय माछी खेदत हे? तैं कइसे करथस जो कहा, देख नहीं, टिकली चटकावत तेन मेर माछी बइठे कहात। त माछी हा माथा म नइ बइठे, पगली नहीं तो। तोर, हाँ, माथा के सोज्झी आईना म बइठे। सियावर रामचंद्र की जय। बहुत साधारण बात हे, है ना? महतारी मन के, है ना, हक हे वो ह। अउ 16 ठन श्रृंगार ह महतारी मन ल फबथे। अउ सजथे धजथे के तेनो ह महतारी मन ल फबथे। लेकिन ये मेर रामायण म लिखाय हे, ठीक हे, संग नारी बहु किए बनावा। तो कइसे टाइप के वो सजत रहिस होही रावण ह? नहीं, पुरुष मन के का सजावट गा? गांव जाना हे, बस छूटने वाला हे, कहूं बारात जाना हे, त एक ठन ल अइसे खुसेरे, अइसे करे, त बटन लगावत लगावत। सही धन गलत? कभू कभू लीला म मिस्टेक हो जाथे। दिखर गांव माड़ा सुरा उत्ता धुर्रा, पाछू म झिपारी नइ रहिथे। लागू म लगा दे। ओलवार। मैं किथंव ना, जेन ला कहूं नहीं, जेकर गली म कहूं झाड़ू नइ परत होही, त रावण अउ बानासुर दूनों झन ला नेवता देबे नहीं, त वो झरपर झरपर रेंगही नहीं, पाछू म एक ठन धुर्री नइ पावत हे। सियावर रामचंद्र की जय। भाट आगे रहा हे, उत्ता धुर्रा म नहीं, पाछू के झिपारी लागू म लगा डरिस। अब कइसे दिखत रहिस होही ले तो बता, कोट के ऊपर म अइसे नइ लगाथे गा। काय कहिथे प्रेम वाला? लीला वाला मन जानहू, हमन तो नहीं, हमन तो बिल्ला वाला हन, सियावर रामचंद्र की जय। हैं? ओतके समय म ना रावण पहुंचिस, पूरा दल बल के साथ पहुंचिस, है ना? अब जेन महतारी हे ना, महतारी मन के सबले ज्यादा लोभ कामा रहिथे? तो श्रृंगार म रहिथे, है ना? श्रृंगार बहुत जरूरी हे, है कि नहीं? हव, 16 श्रृंगार इंखरे बर बने हे। अब उही ल मैं सोचथंव, मान लो जाए वो 16 श्रृंगार ला कहूं पुरुष मन फबही? हैं? होगा। तुही मन सजथव कि ते सज के देख। सही धन गलत हे? ये पढ़त हंव तुही सुरता आवत हे गा। संग नारी बहु किए बनावा। जाने गा? तो जेन सज धज के आय रिहिस ना, तेन ओकर स्त्री मन रिहिस हे, तेन मन आय रिहिस हे। लंकापुरी म का चीज के कमी दाई होवा? हाँ, दितकी बर सोन के कुटका नइ मिले हमन ला। बोनस म लुहूं कहत कहत 2 साल हो जाथे। लेवाबे नइ करे। सही धन गलत हे? हैं? हाँ, मोर वो झुमका ले देते, झुमका ले देते। भले गाना सुन सुन के गा देथे, मोर बर ले देते। नइ चलथे एक ठन गाना। हो गे? झुमका बर ठुमका हो जाथे। लंकापुरी के राक्षसी मन हा सोन के पर्दा म गोबर थाप देगा, सियावर रामचंद्र की जय। साधारण बात हे, ठीक हे, माने सोन के परकोटा म लंकापुरी बसे रिहिस हे, त कोई अतिशयोक्ति वाला बात नइ हे, जाने गा? हव, त उहां काहीं चीज के कमी रिहिस का? नइ रिहिस हे। सुंदर स्त्री मन के घलो कमी नइ रिहिस हे। रावण के स्वभाव रिहिस हे, दुनिया के जतका अच्छा अच्छा चीज तोर घर किंदरे ल आतिस रावण ह नहीं, त सोज बाय नइ बइठे वो। काबर? ओकर बइठे के लिए कुर्सी नइ हे तोर घर। तुलसी चौरा ल देखतिस, फुलवारी लगे तेन ल देखतिस, त मांगे वाला काम नइ हे। अच्छा, दू तीन प्रकार के गुलाब लगे नहीं, जाने गा? त हमन का करथन, है ना? महतारी मन ह मांग लेथे, एकर कलम देबे बेटा महूं ल गा। रावण उसना कलम उलम नहीं, अच्छा लागतिस ते पेड़ ल उखाड़तिस, अपन घर म लाके लगा देतिस। सियावर रामचंद्र की जय। अइसनेच बूता चले ओकर, जेन भी ककरो घर अच्छा चीज देखतिस ना, तो या, ये तो लंकापुरी के लिए है, वहां शोभा देगा। सबके हरण कर ले वह, धन के घलो हरण कर ले, है ना? अउ स्त्री मन के वो हरण करे वह, जाने गा? जब आइस, तुलसीदास जी महाराज बताए हे, माता जानकी ला पहिली समझाइस, जाने गा? बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दाम भय भेद देखावा। ठीक है, साम, दाम, भय अउ भेद, ये चार प्रकार के होथे, जाने गा। एक तो समझाइश म, दूसरइया एमा दान लिखाय हे, दान नो हे वो, दाम हे वो, माने पैसा। पैसा। मोला काट दिन भैया, वह फरवरी म आही कहिथे, 500 रुपये दूहूं। टोकन लगा, सही धन गलत हे? 15 जनवरी कट गे, सियावर रामचंद्र की जय। ए दाम हे। भय, है ना? रावण कहिस, सजा धजा के लाय रिहिस गा सब स्त्री मन ला। रावण कहे जानकी, ए मन ला देखत हस दे। वो जतका स्त्री आय रिहिस ना, जाने गा, वो सब झन ला देखावय। देखत हस जी मन ला, जाने गा। माता जानकी जेन हे, तेन सिर उठा के नहीं देखे, ये ह मर्यादा हे, जाने गा। इही रामचरित मानस म, ठीक हे, एक झन अउ नारी होय हे, कोन हे? शूर्पणखा। सियावर रामचंद्र की जय। ज्यादा प्रवचन करे के जरूरत नहीं हे सियान, मैं टप्पा टप्पा बतावत हूँ, बाकी भेद ला आप सब विचार कर लो, है ना? उहू एक झन, अच्छा, वो नारी भर नहीं, कुमारी घलो कहत रिहिस का कहो? उसने कहे नहीं हो, सुरता करना का, है ना? पहिली त नारी कही, तोसम पुरुष न मोसम नारी। है ना? फेर कहा हे, तीन लोक 14 भुवन म मैं किंदर के अउ खोज के देख डरे हंव। जाने गा? तोर असन पुरुष अउ मोर असन नारी नहीं हे। जाने गा? अब ये सब ल मैं विचार घलो डरे हंव कहा हे। अउ ओखरे सेती मैं कुमारी हंव कहा हे वो। सियावर रामचंद्र की जय। उहू ह नारी। माता जानकी जेन हे, रावण काय कहिस? तव अनुचरी करहु पन मोरा। एक बार बिलोक मम ओरा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हो गए। जतका अनुचरी हे ना, है ना, ये सब रानी हे, तोर चरण के सेवा में लगा दूं। अगर बस, है ना, कोई प्रस्ताव, है ना, कई झन कहिथे, शादी के प्रस्ताव रखे, कहिथे नहीं। रावण का कहे, एक बार बिलोक मम ओरा। ओरा। सियावर रामचंद्र की जय। माता जानकी कोन हे? भक्ति हे। अउ जतका महतारी मन बइठे तेन मन कोन हे? त इही मन ह भक्ति हे, अउ इही मन ह शक्ति हे। अउ शक्ति ना नारीच मन म होथे, अउ पुरुष म शक्ति। माता पार्वती जेन हे, भगवान भोलेनाथ शंकर के अर्धांगिनी हे, वाम भाग म, ठीक हे। त शिव आधा ल काय कहिथे? अर्ध नागेश्वर ला, अर्ध नारीश्वर कहिथे ओला, है ना? त एक कोती ह शिव, अउ एक कोती ह पार्वती। त शिव ला शिव कहिथे, अउ पार्वती ला शक्ति कहिथे। अच्छा, अतका झन महतारी मन, तुमन कोनो अपन मइके म सुने हो कि नर म शक्ति होथे कहिके? नर शक्ति नहीं होवय, शक्ति कामा होथे? नारी म। नरी चलत हे, ठीक हे, जोड़ लेन गा। नरी ह, त इहू ल नरी किथे, ठीक हे। अउ देला नहीं, इहू ल नरी किथे, सेवा रामचंद्र की जय। होगे, नरी चलत हे, त चलत हे। अउ कहूँ नारी हे, एक कनिक देती बर घुची, डॉक्टर सुना देथे, ये तो मिनट मिनट में चढ़त हे। त डॉक्टर घलो कहि देथे, अब एकर भगवान मालिक हे। सियावर रामचंद्र की जय। है ना? शक्ति कामा होथे, तो नारी म शक्ति होथे, जाने गा? एक बार बिलोक मम ओरा, बहुत बड़े भाव रिहिस एमा। माता जानकी अगर एक बार कहूँ रावण के तरफ देख देतिस सीधा नजर से, रावण ह मरबे नहीं करतिस। सियावर रामचंद्र की जय। भले बोले रिहिस हे, हम काहू के मरही न मारे, अउ बानर मनुज, हाँ, जाति दोई वारे। मारे। त रावण जिंदा कामा रिहिस हे? घड़ा ला सुसेन वैद्य ह ना स्थापित कर दे रिहिस किथे गा, जाने गा? जब रावण ला मारिस भगवान राम ह ना, त मरबे नहीं करे गा। ओकर दू ठन भाव हे दाई हो, दू ठन भाव, जाने गा? एक तो अमृत रहिथे तेने एक ठन कारण हे, एमे नाभि कुंड म अमृत, अउ हृदय म कोन रहिस हे? माता जानकी रहिस। सियावर रामचंद्र की जय। ये बहुत विशेष भाव हे। मरबे नहीं करे, मरबे नहीं करे। विभीषण कहिथे, है ना? त ओकर दू ठन कारण हे प्रभु। जब तक के रावण के ध्यान माता जानकी ल कहूँ नहीं हटही, तब तक के रावण कहूँ मरने वाला नहीं हे। ले तो बता, इतना चेत, एक बार, एक बार बोले हे, एक बार। अउ रामचरित मानस में जेन जेन मेर भी एक बार बोले हे, वो मेर ले नवा किस्सा कहानी ह शुरू होए हे। किस्सा कहानी कोन मेर ले शुरू होथे? छोटे छोटे रहन त ये दे गा, एक शहर म जी, अइसे किहिस बबा ह, सही धन गलत हे? एक शहर म जी, त ओती किथे लइका मन ल, जाओ, ओत बबा किस्सा कहत हे। ठीक हे, काबर? कइसे करबे गा? कुकरी चिंगरी रहितिस त तोप ढांक के रखते लइका मन ह, है ना? मैं त किथंव जादा लइका जेन चिल्लावत नहीं, नहीं हरके सकत ह, तेन रामायण म चढ़ा दो, किथंव लेग जबो। पांच हन, तेन सात हो जबो, सियावर रामचंद्र की जय। नहीं गा? अच्छा, लइका भी ना घर कहाँ शोभा देथे गा? हैं? महाराज दशरथ इही रामायण के बाद माथा धर के रोए हे गुरु महाराज कर जाके, हैं? घर के डेहरी भारी कलप कलप के रोए हे, जाने गा? घर के डेहरी अंधियार हे, संतान नहीं दिए, सोना चांदी हीरा मोती हे भगवान के दिए। सोना चांदी हीरा मोती हे भगवान के दिए। घर के डेहरी, घर के डेहरी अंधियार हे, संतान नहीं दिए। सोना चांदी हीरा मोती हे भगवान के दिए। सोना चांदी हीरा मोती हे भगवान के दिए। जाने गा? हाँ, गुरु गृह गए तुरत महिपाला, है ना, चरण लागी करे विनय विशाला। कितना विनय करे। अभी लोग लइका मन ल चिल्लावत हन। जेकर लोग लइका हे तेनो ह दुखी हे, अउ जेकर नहीं हे तेनो दुखी हे। ठीक हे, जेकर नहीं हे त वो नहीं हे कहिके दुखी हे। सियनहा ल कहिबे चल न रामायण सुने बर गा। मैं का रामायण सुनहूं मनीराम, मैं ते लोग लइका मन के मारे मर लगे हंव, अइसे कहिथे। आदमी कहाँ सुखी हे गा? जब ले आदमी जनम ले हाय हाय करते हे, छाती पीरा म हफरते हे, तो पेट पीरा म मरते हे। जब ले आदमी जनम ले हाय हाय मरते हे। ठीक हे, कतको झन गंगा म मरत हे, कतको झन कांसी म मरत हे, त कतको झन बमरी रुख के फांसी म मरत हे। कहाँ जियत हे? हैं? बोइर सही झरते हे, पलानी सही ओदरते हे, जब ले आदमी जनम ले हाय हाय करते हे, करते हे। अउ जियत तभो मरते हे। अब मरत हे, फेर मरते हे। सियावर रामचंद्र की जय। है ना? तो स्वभाव हे गा, अब लइका मन अपन मन गोठियावत हे। रावण के भाव एके ठन रिहिस हे सियान, है ना? एक बार अगर माता जानकी ह एक बार कहूँ देख देतिस ना, है ना? हाँ, तभे रावण के तो, हाँ, राम घलो नहीं मार सकतिस, सियावर रामचंद्र की, हैं? एक बार बिलोकिस ना, तब माता जानकी जेन हे, उही मेर के एक ठन तिनका ला उठइस, अउ फिर तिनका, ए मर्यादा दाई होवा, है ना? सादर प्रणाम करथंव। ए कथा के भाव हे, वो जेन तिनका हे ना, वो तिनका ह मर्यादा हे। जइसे हमन मुड़ ढांकथन, सबके महतारी मन सहन, सब घर महतारी मन ढांकथे, मुड़ काबर ढांकथन? हैं? मुड़ ल एकर सेती ढांकथे दाई होवा, ए दिन हे दे मांग ना। हाँ, चिरचिर ले मांग फूटे हे दिखत ना, तेने ह पति देवता के, हाँ, चिन्ह हे। अउ जेन ओलवार डालथन ना, है ना? हाँ, उही ह पति के सुरक्षा हे, सियावर रामचंद्र की जय। तेकर सेती पहिली के सियान मन जेन रहय ना, ठीक हे, झेंझरा ल देखय माता राम मन ह, नाक के, हाँ, त गा, ये सोचे के बात, ये मर्यादा हे। माता जानकी जेन हे, तेन ह, हाँ, तिनका ल आड़ करिस। तृण धरि ओटि कहई बैदेही, सुमरि अवधपति परम सनेही। अउ अर्थ काय? माता जानकी, त ओकर जन्म स्थान कहाँ हे? कहाँ जनम ले माता जानकी ह? कोन बताही माता राम मन? कहाँ जनम ले? धरती ले। धरती जनम ले हे ना? हो गे। अउ वो जेन तिनका उठाए हे, तेन ह कहाँ जनम ले हे? धरती ले। धरती ले। अब माता जानकी अउ तिनका का हो गे? अब भाई अउ बहिनी। हो गे। हाँ, अइसने त नता जुड़थे का? हो गे। बहिनी के लज्जा ऊपर, इज्जत ऊपर अगर कोई आँच आवत हे, तो आघू म कोन आथे? भाई हे। भाई, ओकरे सेती राखी बांधथे, है ना? अब जेन लुगरा के लालच म राखी बांधत होही ते, ओकर भुनुन भुनुन के किरिया हे। सियावर रामचंद्र की जय। दू ठन भाव हे, है ना? अगर, है ना, एक तो तिनका जेन हे, है ना, तो बहिनी के सुरक्षा बर ओ तिनका ह सामने हे। हो गे? ये बहुत सोचे के बात हे। दूसरइया ओ जेन तिनका हे, तेने तिनका ह महतारी मन के, है ना, लज्जा अउ उही ह मर्यादा हे। अउ जेन दिन, है ना, मर्यादा लांघथे त का होथे, तेनो ए रामचरित मानस म हे, है ना। माता जानकी जेन हे, है ना, वो मर्यादा लांघिस, तेकर सेती आज लंकापुरी राक्षस मन के बीच म अशोक पेड़ के तरी म शोक म बइठे हे सियावर रामचंद्र की, है ना। तो कभू कभू मैं कहिथंव दाई होवा, कभू कोनो बात ल कहिथे ना त आदमी ह ओला मान लेना चाहिए। ठीक हे, जादा जिदियाना नहीं चाहिए भाई। जादा अड़चन हे कहूँ घर म, त तीजा के बाद चल देबे त नहीं बनही। हैं? तीजा के बाद गा बन जही। गरेरा मुड़ा जही थोरे लुगरा संदूक म माढ़े। भाई ले डरे हे। ठीक हे, फरहार के चक्कर म उपास के दिन फरहार हो जाथे भाई, माता राम मन ला देखथंव मैं त। सही धन गलत? जे रांधथे तेन ल कलैया लागथे सियान, जाने गा? पिता राम मन ना कइसे दिखथे तेन ल हम जानथन। पूरा चूल्हा खउरा जे रहिथे। ओखर ले जादा। अउ ओखर ले जादा ना, वो पिता राम खउरा जे रहिथे। त गा, सियावर रामचंद्र की जय। हैं? लक्ष्मण जी महाराज रेखा खींचे रिहिस, आप सब जानत हव, है ना? बोला लक्ष्मण रेखा। अभी लक्ष्मण रेखा तुमन खींचथव धन नहीं? हमर घर खींचथे चांटी बर मत। हाँ, चांटी बर। चांटी भर बर काम करथे वो, माछी त उड़िया के आ जाथे। सियावर रामचंद्र की। लेकिन लक्ष्मण के जेन रेखा रहिस हे, है ना, तेन म ते डहक के घलो नी जा सकते, न तो तेहा उड़ा के जा सकते। काबर रावण अतका शक्तिशाली रहिस हे, है ना, तो रावण जेन हे, वो ऊपरे म चलय, भुइयां म तगा। सब बात ल उही सोचत रहिस। सियावर रामचंद्र की जय। तो रामचरित मानस जेन हे, तेन हा भगवान राम कोन हे? तो मर्यादा पुरुषोत्तम हे, है ना? एक एक ठो प्रसंग म के एक एक ठन बात है ना, पूरा मर्यादित हे, है ना? तो तृण धरि ओट कहत वैदेही, और सुमरि अवधपति परम स्नेही। भगवान श्री रामचंद्र जी जेन हे, है ना? अच्छा, घरो म लगाय रहिथन हमन ह, घर म लगाय रहिथन तेला काय कहिथे? ओ दे घर म सामने म लगे रहिथे पर्दा, पर्दा कहिथे। छत्तीसगढ़ी म काय कहिथे ओला? हैं? हाँ, एक ताली बजावे कोई एक बार। अब घर के दुआरी म पर्दा लगा दे, वइसे कहिबे ते छत्तीसगढ़ी म का कहिबे? हाँ, मुहाटी म ओलवार लगा दे, वइसे कहिबे। दरवाजा नहीं कहा के। हाँ, वो दरवाजा नहीं त मुहाटी हो जी हो, है ना? अब वो ह, ए मुहाटी कब सुने बर मिलथे? सुने बर कब मिलथे सियान? ले ना भई के ले रहन दे लइका मन लगा, ते एती चेत कर। त आलिन गुआलिन छिचत आएन वो तोरे घर के दुआरी। अभी के लइका मन गाथे। पहिली सियनहिन मन का गावय? आलिन गुआलिन पूछत आएन वो तोरे घर के मुहाटी, है ना? अउ कइसे गावय? खटिया म बइठे मचोलिया म गोड़। मचोलिया देखे हो कोनो? सियनहिन मन देखे होही, गाथे भलो। नहीं देखे हे। मचोलिया के ठन खुरा रहिथे? मचोलिया खुरा के ठन रहिथे? चारे ठन रहिथे वो। सियावर रामचंद्र की। फोदा कोन कोन खेले हव? पित्तुल कोन खेले हव? रेचुल झूलने वाले मन हाथ उठाओ। सियावर रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के रेचुल से ढेलवा के, हाँ, ओखरे से निर्माण होए हे। सियावर रामचंद्र की जय। माने छत्तीसगढ़ के रेचुल ल ना ढेलवा के पितामह घलो कहे जा सकथे। जाने गा? हाँ। चौक चौक म गड़े रहे गा। माखन भाई, ते हा झूले च रेचुल? हाँ, झूले होबे ते हा। देखो दाई हो, छत्तीसगढ़ म रहिथन ना, है ना? हर राज्य के, याने सियान हो, हर राज्य के ओकर पहचान का रहिथे। तो उहाँ के जेन परंपरा हे, उहाँ के जेन संस्कृति हे, जाने गा, उही ओकर चिन्हारी जेन रहिथे ना, तेने हा ओ राज्य के चिन्हारी अउ राज्य के पहचान हे। जइसे हमर कोती जात के बात नहीं हे, शादी होथे त के ठन मड़वा गड़ियाथन? दू ठन गड़ियाथन, है ना? बस्तर एरिया म कोनो अइसे किंदरे बर गे हव का? नहीं गे हव। कइसनो आदमी रहा, कई ठन बिहा होवय, ठीक हे, दमदम ले एके ठन, दमदमा गड़िया कस एके ठन मड़वा गड़थे वो। जइसे मातर म गड़िया। हाँ, मातर म दमदमा गड़ियाथे नहीं। त गा, अब वो उती बर के पहचान हे। एती त आदमी तिड़ी पीड़ी नाचत रहिथे गा। सब कन्हिया जोर के। हैं? नहीं? हाँ, नहीं गड़ियावत होही, नहीं गड़ियावत नहीं कहत हों गा, उहाँ सबो घर गड़थे। हाँ, नहीं, एती के हमला नेवतेच नहीं देत, हम कहाँ देखबो गा? नेवता दे रहिती त, अब ते नेवता म गे रहिते त ते देखे नहीं दाई होवा। माने ए बतावत हँव सियान, सबके रीति रिवाज जेन रहिथे, परंपरा रहिथे, उही ह ओ राज के पहचान रहिथे। जाने गा? हाँ, तो हमर मन के पहचान अइसने हे। तो हमन छत्तीसगढ़ के हन, अइसे कि कहत हन, तो हमर पहचान, हमर परंपरा, हमर संस्कृति हमन ला याद रहना चाहिए। अइसे कि मैं कहत हंव, अइसे हाथ उठाए भर म नइ होवय, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, अइसे जाने का, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ओनहा पहिनथन भइया चेंदरा फरिया, खाथन भइया बासी हड़िया हड़िया। होगे। अउ दिखथन जम्मो करिया करिया। ए हरे का छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सियावर रामचंद्र की जय। जाने का? तो मर्यादा के बात, भगवान राम भारी होगे गो। का होथे? तुंहर कोती के आवाज, मोरो कोती के आवाज, अउ दूनों टकराही त एक्सीडेंट। एक्सीडेंट। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, नारद सारद थक गे वेद अउ पुराण, नारद सारद थक गे वेद अउ पुराण। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, नारद सारद थक गे वेद अउ पुराण, नारद सारद थक गे वेद अउ पुराण। नेत नेत गावय कोनो मरम ला नइ पावय, बखानव कइसे महिमा तोरे अनंत। नेत नेत गावय कोनो मरम ला नइ पावय, बखानव कइसे महिमा तोर अनंत हे। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। गिना जाही सागर के रेती मोती, पहा जाही जुग कतको सात पोथी, पहा जाही जुग कतको गावत पोथी। गिना जाही सागर के रेती मोती, पहा जाही जुग कतको गावत पोथी, पहा जाही जुग कतको गावत पोथी। धरती के कागज अउ सागर के स्याही मा, लिखावय ना मरम तोर अनंत हे। धरती के कागज अउ सागर के स्याही मा, लिखावय ना मरम तोर अनंत हे। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावं कइसे रामा गा, अगम तोर। हे अगम तोर, हे अगम तोर, हे अगम तोर। सियावर रामचंद्र की जय। जय। तृण धरि ओटि कहत बैदेही। अउ का बोलिस, है ना? बहुत सॉलिड उत्तर दे हे माता जानकी ह। कमल कब खिलथे दाई हो, है ना? जब सूरज नारायण उथे त कमल ह, ठीक हे, एको दिन कमल ल भोरहा थोरे हो जाथे, चंदा उथे त, अई सूरज उगे का कहिके, नइ होवय, है ना? काबर? माता जानकी कहिस, कमल कब खिलथे? जब सूर्य के प्रकाश होथे तब कमल ह। अतका म रावण ल समझ जाना चाहिए, है ना? सुन दसमुख खगोत प्रकाशा, अउ कबो कि नलिहि न करहु विकासा। होगे? रावण ला लाज उज आवय, धन नइ आवय, अउ रावण ए समझे, आदमी अतका कन कोनो बोल दिही नहीं, त एमे ले उठ के रेंगही नहीं, ते दू चार दिन बर गांव चल दिही, मुंह ल काय देखाहूं रे कहिके। उही ल मैं सोचथंव गा, 10 ठन मुड़ी रिहिस दाई ओकर, एक आध ठन म लजा लेवत रिहिस होही बाकी त। सियावर रामचंद्र की जय। एक चीज अउ देखे होहा, लीला उल्ला होथे ना, रावण हंसथे, त आजकल के मन एके झन नहीं, 10 मुड़ के रावण अतका कन हंस देथे। त एक झन सियनहा मोला पूछे, त वो समय साउंड उंड के व्यवस्था नइ रिहिस हवय, त रावण हंसत रिहिस हे, त इको टाइप कइसे लगत रिहिस हे, अइसे के पूछे। मैं केहेंव, सियान भला लगे हे तेहा, 10 आदमी एके बइत हा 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 हंसबे त इको बरोबर नइ लगही। अउ रावण के मुड़ के ठन रिहिस हे, त 10 ठन मुड़ रिहिस। रंग रंग के प्रश्न पूछथे। एक झन सियान कहय, कस गा, रावण हा रात कन उबड़ी उबड़ी होवत रिहिस धन नहीं, अइसे? ओकर पूछना ठीक हे, काबर? जइसे कि रावण परे हे, त मुड़ी कइसने हे ओकर? कोपर अस हवय, त वो त अलथी कलथी घलो नइ देवत रिहिस होही कहिथे, मैं अंदाज लगाथंव भाई, बाकी तुमन विचार कर लो। सियावर रामचंद्र की जय। हैं? पट सुते हे तेन चीत नइ हो सके, अउ चीत सुते हे तेन ह कहाँ हो सकही हो? आदमी कोपर ल बोहाथे, दू झन मनखे लागथे। हैं? अरे, कंगू पिरावत रे, अइसे कहितिस त दू झन ओकर मुड़ी ल उठातिस कंगू। है ना? सियावर रामचंद्र की जय। माता जानकी कहे रावण, है ना? सुन दसमुख खगोत प्रकाशा, अउ कबहूँ कि नलनी करई विकासा। अइसने ते अपन मन म, है ना? ते समझ एला। तैं कोन अस? है ना? असमन समझ कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। एक ठन संकेत हे, जाने सियान हो, ये चौपाई के चौथे चरण में जेन लिखे ना तुलसीदास जी महाराज ह, कहिस, अरे खल, अरे मूरख, तोला चेत नइ हे, भगवान राम के जेन अमोघ बान हे, वो बान के तोला चेत नइ हे। काबर किहिस होही? माता जानकी अइसे कोन भेद ला जानत रिहिस हे? एको बीत रावण ला कोनो में टिप टाप दे रिहिस का? उही ह भेद हे गा। एला हमन कहाँ जानत हन ए दे? तहूँ मन नइ जानत हो। अब तो जान डरे हो, सियावर रामचंद्र की। नइ जान डरे? माता जानकी कहय, राम के जेन बान हे ना, वो बान के तोला चेत नइ हे। त एक जगह छेपक कथा म पढ़े रहे हो, नानेपन में एक बीत रावण ला टिप दे रिहिस किथे गा। जाने गा? त वो पूरा मर गे रिहिस किथे सहीच के। लीला वाला मन ठगे ठगे के मरथे। ठीक हे, मरथे, पर्दा बंद होथे, त उठ के अपने रेंग देथे। ठीक हे, हाँ, एमेर मर गे, पर्दा बंद होथे, त पाछू में जागता, हाँ, घिसिर घिसिर चलथे। रावण सहीच के मर गे रिहिस हे। जाने गा, मरे के बाद ना रावण के नाभि कुंड म अमृत के घड़ा ल स्थापित करे गिस, त रावण ह, त मारने वाला कोन? रामे हरे मारे रिहिस, सियावर रामचंद्र की जय। काबर? राम के अलावा, है ना, अउ कोनो, कहाँ कोनो मार सकही? जटायु एक पइत कहे रिहिस, इही प्रसंग के बात बतावत हंव, हैं? सीता पुत्री करसि जनि त्रासा, अउ करिहौं जातुधान कर नासा। ये प्रसंग बहुत गूढ़ प्रसंग हे। रावण ला काकर हाथ म मरना हे, तुहू मन जानत हव धन नहीं। कोन मारही रावण ला? राम मारही। लेकिन का करबे, दशहरा के दिन नहीं, लाठी नहीं टिके सके। जाने गा, कहाँ जाथस दाई कहिबे, रावण मारे जात हंव, अइसे कहिथे। ठीक हे, घर लीपे बर एक चोता गोबर ल नहीं ला सके, तेन ह रावण मारत। ठीक हे, ये बहुत सोचे के बात हे। जटायु कहि परिस, कहिस, बेटी सीता, तैं चिंता मत कर, ये रावण के नाश मैं करिहौं। तो उही ल मैं सोचत रहेंव गा, रावण ल जटायु मार दिही, रिसे रिस म कहूँ मार दीच। कथा के गूढ़ार्थ हे, है ना? रिसे रिस म कहूँ जटायु मार दीच, त राम ह इहाँ कइसे भठैले कुदा लाए हे? राम अगर 14 बछर बनवास म आए हे, तो काखर बर आए हे? तो रावणे के सेती आए हे, है ना? राम अगर ब्रह्म हे अउ जनम लेके कहूँ ये पृथ्वी म आए हे, तो काखर बर आए हे? रावणे बर आए हे। माता जानकी अगर लंकापुरी आए हे, काखर बर आए हे? रावणे बर। वो तो उही दिन के किरिया खा डरे रहिस हे, जेन दिन स्वयंवर होइस तेन दिन, एक दिन मैं तुम्हें लंकापुरी दिखाऊंगा। दिखाऊंगा। ठीक है, हो गए। और राम तो तुझे ऐसे ही बुलाऊंगा, अइसे गा। हाँ, तुझे बुलाने की जरूरत नहीं, अपने आप आओगे। ये दे, खोजत खोजत आगे। सियावर रामचंद्र की जय। अति विचित्र चरित्र हे दाई हो, है ना? अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। सुजान। अति विचित्र रघुपति के माया, जेहि न मोह अस को जग जाया। बेरा होगे का गा? अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।